राम। राम राम। मोनू भाई, आपका गांव? गांव गोभाणा माजरी भाई साहब। गोभाणा माजरी। हाँ। मन्ने तो बेरा, पर इस वीडियो में जरूरी है। हाँ, जरूरी है। अच्छा, अब चल रहे हैं आपके बनाए हुए भजन। ये सरपंच है ना, बने तो एक, उठ रहे 10। म्हारा भी शायद था, सात उठ रहे, छठा था। जो नौ हार गए ना, उनका हाल सुना दे यार। ये भतीजा उठ रहा था, पर कति परिवार में खास भतीजा था। तो इससे पहला तो यो काम था भाई साहब, सुबह जाके वोट गेरे, अपना काम लगे। पर इनकी बार बारीकी तो देखा इलेक्शन। तो मन्ने जो देखा, मैं मामा के जा रहा था, और भाई साहब जिसकी कई जगह प्रेरणा मिला आदमी, मन्ने राम रांडे जी के नाटक बहुत देख रखे हैं। तो ये थोड़ी बहुत जो हंसी मजाक की बात बनाई है, उन्ना का छवि रहे मन में जब बने, तो उसी अंदाज में लेट रहा था, ऐसे ही मेरा भाव बन गया था। तो अब मैं सुनाऊंगा। वो सुना दे। हाँ, तो जो कैंडिडेट हार गया, वो कह ये बात, उसके साथ के के बनी शुरू से लेकर। रे म्हारे घर की पोली बन गई रे। जगह थोड़ी थी, बैठक बैठक जब वो छोटा घर, बीसी की सीट आ रही थी, तो बैठे रहो, ढोका बिना पोली तो बनेगी। रे घर की पोली बन गई रे, भाई इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। घर की पोली होगी रे, रे घर की पोली होगी रे, भाई इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। शुरुआत। रे सरपंची का ख्याल मेरे कदे सपने में ना आया। एम सैम धगताणा कर मैं घर कुणबे ने ठाया। फिर सूरत भोली होगी रे, मेरे नाम की सबकी खाली झोली होगी रे। घर की पोली होगी रे, गए इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। घर की पोली होगी रे। ये चा में भर के करया इकट्ठा सारा भाईचारा। हाथ ला के न्यू बोले मत आइए फिर दोबारा। फिर कार किसी ओली होगी रे, वोटां कारण भाइयां के मां डोली होगी रे। घर की पोली होगी रे, गए इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। घर की पोली होगी रे। ये थे सारे पाने साथ मेरे, फिर एकदम अलग पाट गए। कोन्या गेरा वोट तेरी, वे बिल्कुल साफ नाट गए। ये दूर सब ठोली होगी रे, कच्ची रहगी बात कती बेगोली होगी रे। घर की पोली होगी रे, गए इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। ये तेरी जीत, फिर घर आली की बारी आ गई। ये तेरी जीत से बक्कम घर आली ने धीर बंधाई, वा भी पर मन्ने और किसी की वोट गेरती पाई। रांड जमा बोली होगी रे, मौके पै ली पकड़ देख के गोली होगी रे। घर की पोली होगी रे, गए इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। न्यू सोचूं था मन्ने मिलेगा इब के बहुमत सारा। सांझ हुई जब पता चल्या कुल वोट मिली थी 12। गिनती भी तोली होगी रे, मैं समझूं था मन्ने दशहरा होली होगी रे। घर की पोली होगी रे, गए इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। ये रे सिर पे कर्जा खूब करया मन्ने, सब कुछ गहने धर दिया। छोड़ी ना असनाई, घर का ऊट मटीला कर दिया। कर्मां तै कोली होगी रे, लक्ष्मण बिगड़ी बात कदी ना सोली होगी रे। घर की पोली होगी रे, गए इलेक्शन हार सरासर रोली होगी रे। घर की पोली होगी रे। एक तो वे इलेक्शन हार रहे, एक तू दर्द करे। मैं तो अपना हाल देखा था, मैं तो भाव ही रहा था, मैं उठ रहा था। के चौथी कली के कही? सर पर कर्जा खूब करा मन्ने, सब कुछ गहना धर दिया। छोड़ी ना असनाई, घर का ऊट मटीला कर दिया। कर्मां तै कोली होगी रे। लक्ष्मण बिगड़ी बात इसी ना सोली होगी रे। कर्मा ते कोली। कर्मा ते कोली, कर्मा गेला कोली होगी। कोली स्त्रियां। अच्छा, कर्मा गेल कोली पड़गी। कोली पड़गी। कर्मा ते कोली होगी रे। भाई, इसी हो रही, कई आधी साल हो रहा है। भाई, को बुरा मत मान, नाम तो मैं लेता ना, पर ब्योंत नहीं था, 8-8, 9-9 लाख रुपए कर्जे उठा कर लड़की इलेक्शन तै गया साहब। और ब्योंत ही से काम इतने ढीले, उतारने मुश्किल हो जाए। म्हारे तो 50-50 लाख ला रहे हैं। तो उनते तो मुर्गी ने तो ताकू हो गया। तो मैंने वो लक्ष्मण बिगड़ी बात इसी ना सोली होगी, तो मुश्किल है सोले दिन आले बेगन कर नहीं, कर्मा गेल कोली होगी, यो काफिया बहुत बढ़िया, यो पकड़्या कहाँ से, दिमाग में कैसे? भाई साहब, ऑटोमेटिक तो होगा। नहीं, यो कोली पड़ जाना हो भाई, कोली का तो सुना है ना। ये भाव तो लिकड़ गया, सही लिकड़ गया, पर किसी कवि ने पहले फिट नहीं करे हो। या लाइन पे हूँ, मतलब, तुकबंदी के चक्कर में आ गई। गजब आ गया। हाँ। कर्मा ते कोली होगी रे। ये सुरेश भाई जब बना है ना, तो 10 मिनट का खेल हो, और ऊंचे 3 दिन कापी पेन लेके बैठा रहो।